मास्टर साहब सब खां पहिरीं त मुसलसिल ज़ाहिर तव्हांजे प्रोग्राम्स बि ये अपडेट्स माण्हुनि वटि पुॼंदा रहिया त कीअं पाकिस्तान भारत जो गुरूर मिट्टी में मिलाए छॾियो आहे ऐं थोरो सीज़ फायर ते ॻाल्हि करे वठूं था त जंगबंदी जो ऐलान थिए पियो वरी फ़ौरन बाद में लॻो ई त इंडियन मीडिया बिल्कुलु बि इन मां ख़ुशि कोन हुयो ऐं उहो ख़ैर एक्सपोज़ बि थी वियो दुनिया में पंहिंजूं कूड़ियूं ख़बरूं जहिड़े रीति उन्हनि पखेड़ण जी कोशिशि कई आहे त तव्हां इन सीज़ फायर खे को कमज़ोर सीज़ फायर सम्झो पिया या ही हिकिड़ो स्ट्रॉन्ग क़िस्म जो सीज़ फायर आहे छो त ख़्वाहिश जीअं त DGSP बि पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में ॿुधायो त जेकी सीज़ फायर जी ख़्वाहिश आहे उहा इंडिया पारां ज़ाहिर कई वई हुई पहिरीं। ॾिसो हाणे इन सीज़ फायर ते जेका हींअर ताज़ा तरीन ख़बरूं अचनि पियूं उहे इहो आहिनि त सीज़ फायर जी जेका लॉन्गेविटी आहे इहो छाकाणि त 12 बजे ताईं उहो मंझंदि पाकिस्तानी टाइम 12 बजे ते हो पर इहा मीटिंग ॿुधो आहे थी चुकी आहे ॿिन्ही DGMOs जे विच में ऐं उहे ॿिन्ही DGMOs घटि में घटि फर्स्ट इन ते इतफ़ाक़ कयो आहे त हाणे सीज़ फायर खे कंटिन्यू कजे। हाणे कंटिन्यू केसि ताईं हुनजो हुनजी फॉर्मल अनाउंसमेंट अची वेंदी ख़बर पइजी वेंदी पर ख़बरूं इहे आहिनि हाणे तस्दीक कान थी अञा ताईं छाकाणि त इंडिया जो ऑफिशियली ऐं पाकिस्तान जी ऑफिशियली जी अनाउंसमेंट थींदी या को जॉइंट अनाउंसमेंट अचे उहो ॾिसंदासीं त ॿिन्ही धुरियुनि वधीक जंग बंदी ते इतफ़ाक़ कयो आहे त हिनखे कंटिन्यू कजे न त ॾिठो ई पियो ख़बरूं इहे हुयूं त को अॼोकी 12 तारीख़ ते रुगो सीज़ फायर आहे। हाणे प्रॉब्लम इहो आहे सीज़ फायर त US स्ट्राइक कई आहे न डेली आहे हाणे उहो हिकिड़े मुल्क ते सीज़ फायर जो ऐलान कयो कोन US जी अनाउंसमेंट थी आहे ख़तरनाक इंटेलिजेंस रिपोर्ट हासिल थी हुई CNN जे इदारे जी बिल्कुलु ईअं ई आहे बिल्कुलु ईअं ई आहे पर इशू थोरो हाणे सीज़ फायर थियो कीअं इहो बि जेके हाणे मां कुझु काफ़ी गैदर कयूं आहिनि सॼी नेशनल इंटरनेशनल मीडिया जूं ख़बरूं ऐं हुन मां ॾिसो पाकिस्तान ऐं इंडिया जो मीडिया त ज़रूरु बाइस्ड आहे हींअर त हुननि जी का बि ख़बर जेसि ताईं ऑफिशियली अनाउंसमेंट नथी थिए कंहिं बि मुल्क तरफ़ां या प्रेस कॉन्फ्रेंस नथी थिए तेसि ताईं मीडिया जूं ख़बरूं ॿिन्ही मुल्कनि जो हवालु हूंदियूं आहिनि उहो प्रोपेगेंडा जे कंसिडर थींदियूं आहिनि। उहा ख़बर जेका असांजे DGSPR तरफ़ां अचे या हुननि जे तरफ़ां का ख़बर अचे ऐं या प्रेस स्टेटमेंट जारी थिए उहा हूंदी ऑथेंटिक ख़बर हुनजी ॿोली सभु ऐं उनखां अलावा पाकिस्तानी ऐं इंडियन ऐं US ऑफिशियल जा जेके ट्वीट आहिनि हुनमें जेके ख़बरूं अचनि पियूं उहे थींदियूं ऑफिशियल त उन मां अंदाज़ो आहे त मां इहे सभु थोरो सहेड़ियूं आहिनि शयूं ऐं अंदाज़े लॻा पहिरीं ॻाल्हि इहा त ख़बर इहा बि अचे पई त ॿिन्ही मुल्कनि में विच में जेको सीज़ फायर जो मुआहिदो पको थींदो हींअर त अॼु फ़िलहालु हिन खे कंटिन्यू कंदा पको जेको मुआहिदो आहे उहो चवनि था तारीख़ी हूंदो अच्छा पको मुआहिदो सीज़ फायर जो मां सीज़ फायर जी ॻाल्हि पियो कयां अञा ॻाल्हियूं ॿियनि मामलनि ते उहो बाद जी ॻाल्हि आहे कश्मीर वग़ैरह उन मामले जी ॻाल्हि ही बाद जा मामला आहिनि कश्मीर इंडस वाटर ट्रीटी ऐं टेररिज़म इन सभिनी ते बाद में ॻाल्हि कंदा पर जेका इनिशियल ॻाल्हि थिए पई उहा सीज़ फायर ते थिए ऐं सीज़ फायर में चवनि था त शिमला ऐं लाहौर मुआहिदे खां वधीक शयूं हूंदियूं ऐं उन में इहो बि आहे त असां हिक ॿिए जी इंस्टॉलेशन ते हमला न कंदासीं आईंदा के बि मसइला हूंदा ॻाल्हियुनि ते हल कंदासीं अहिड़ी क़िस्म जी का शइ साम्हूं अचे पई विच इज़ मां सम्झां थो हिन मुल्क में ॿिन्ही मुल्कनि में अमुन जे लाइ सभिनी खां सुठो बेस ठहे पियो ऐं जेकॾहिं इहो थी थो वञे त मां सम्झां थो इहे ॿिन्ही मुल्कनि जे आवाम जी फतह हूंदी ऐं जहिड़े तरीक़े सां पाकिस्तान हिन भेरे हिन क्राइसिस खे डील कयो आहे उनखे मां नथो चवां सॼी दुनिया हुनखे चए पई कमेंडेबल कमु कयो आहे हुननि जेतिरो रिस्ट्रेंट ॾेखारियो जेतिरो सबुरु ॾेखारियो इंडिया हुनजो ग़लति फ़ाइदो वरितो ऐं ग़लति फ़ाइदो वठण जी कोशिशि कई। हाणे मां थोरो हिकिड़ो इन में तव्हांखे ॿुधाए वेंदुसि त इहो सीज़ फायर कीअं थियो मां हिकिड़ी शइ ॿुधायां त सीज़ फायर कीअं थियो आहे जेको तव्हां एक्चुअली सवालु कयो आहे त पोइ ज़रूरु इमदाद साहिब खे तकलीफ़ ॾियूं था। ॾिसो जॾहिं ही इंडिया फर्स्ट हमलो कयो 6-7 मई ते जेको बि उन्हनि कयो उन खां ॿिए ॾींहं ते इंडिया राब्तो कयो पाकिस्तान सां त सीज़ फायर कयो सही हुननि चयो त हाणे सीज़ फायर कयो हुननि चयो भई असां ॻाल्हाईंदासीं ईअं कीअं तव्हां सीज़ फायर कंदो मामला तव्हां त ज़्यादती कई आहे तव्हां त अहिड़े तरीक़े सां हमला कया आहिनि माण्हुनि ते इहो त इहा ॻाल्हि ई कान थी हुई अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि कोन्हे DGMOs जो राब्तो हुन लेवल ते बहाल थी चुको हो बाद में इंडिया जेको आहे पाकिस्तान जो असां पंहिंजो कमु कंदासीं पूरो इन्हनि वरी ॿिए ॾींहं ते हमला कया इंडिया जेका ग़लती कई उहा ॿिए ॾींहं ते जेके ड्रोन हमला हुआ उन सॼे मामले खे ख़राबु करे छॾियो हीअ जेकॾहिं सिर्फ़ु हमला जेके हिननि कया हुआ मुरीद के ते ऐं बावलपुर ते इहो करे ख़तमु कंदा हा त मामिलो ख़तमु थी वञे हा पर बाद में उन्हनि वरी कयो जॾहिं उहो कयो त पाकिस्तान जो हाणे असां पंहिंजो भरपूर जवाबु ॾींदासीं उन खां पोइ ॻाल्हि ॿोल थींदी पाकिस्तान जवाबु ॾिनो पर पाकिस्तान जे जवाबु ॾियण खां अॻु में इंडिया असांजे काफ़ी इंस्टॉलेशन ते हमिलो करे चुको हो मिसाइलुनि सां बिल्कुलु उन खां पोइ पाकिस्तान सुबुह जो सैटरडे ते सुबुह जो पंहिंजा इहे जवाबु ॾिनो ऐं उन खां पोइ पाकिस्तान चयो बाबा हाणे सीज़ फायर करणो अथव हलिया अचो इहो मां सैटरडे ॻाल्हि ॿुधायां थो उन खां पोइ जेको आहे US इन्वॉल्व थी वियो ॿिया इन्वॉल्व थी हिननि ॿिन्ही जी पाण में ॻाल्हि ॿोल जारी हुई ऐं राजीव घई जेको आहे DG मिलिट्री ऑपरेशन इंडिया उन पाण पंहिंजे स्टेटमेंट में चयो आहे त असांजा राब्ता हुआ
ऐं पोइ उहो सैटरडे ते 3:30 लॻी 35 मिंटनि ते इहा डील थी ऐं 5 बजे खां उन्हनि हिन खे इम्प्लीमेंट करणु शुरू करे ॾिनो। दिस इज़ द स्टोरी ऑफ सीज़ फायर। ऐं पाकिस्तान हर वक़्तु उन्हनि खे चयो असां ॻाल्हाइण लाइ तयारु आहियूं, पर इंडिया मक़सदु पंहिंजे उन हिकिड़े हमले खां पोइ 2 हमला एक्स्ट्रा कया, वधीक कया, तंहिंजे करे पाकिस्तान खे जवाबु ॾियणो। छो त इंडिया पंहिंजी ॻाल्हियुनि ते बीहे कोन पियो, ॻाल्हि हिकु ॿी करे पियो ऐं बज़ाहिर ऐं ॿियो टीवी इंटरव्यूज़ में वञी करे बि पाकिस्तान जे लाइ छा छा जेको आहे चए पियो। बहरहाल इमदाद साहब जी तरफ़ बि हलूं था। इमदाद साहब, तव्हां जी त मोहसिन साहब जी ॻाल्हि ॿुधी थोरो डिटेल ॿुधा त सीज़ फायर थियो कीअं, तव्हांजे नज़र में ही सीज़ फायर स्ट्रॉन्ग आहे या कमज़ोर क़िस्म जी जंग मदी थी आहे? ॾिसो लैला, अञा त शयूं टेबल ते अचणियूं आहिनि। फ़िलहाल त DGMOs जे विच में जेको सीज़ फायर थियो आहे उन सीज़ फायर खे जारी रखण ते इतफ़ाक़ थियो आहे। हाणे जॾहिं टेबल ते शयूं ईंदियूं, जीअं मोहसिन साहब ॻाल्हि कई पे त हिकिड़ो स्ट्रॉन्ग मुआहिदो थी सघे थो। हिन में जेका सभिनी खां वॾी शइ हूंदी न, हिकिड़ा त उहे तनाज़ात आहिनि जेके असांजे ॿिन्ही जे विच में हलंदा था अचनि, पाणी हुजे, कश्मीर हुजे, या वरी सरक्रीक हुजे, सियाचिन जा मसइला हुजनि, इहे त असांजे विच में हलंदा था अचनि पिया पुराणा। पर हाणे जेकॾहिं सीज़ फायर थींदो त हुन में जेका पाकिस्तान, अॻु में त भारत दहशतगर्दीअ जी ॻाल्हि कंदो हुयो न, त दहशतगर्दी ते ॻाल्हाइणु घुरिजे। हाणे पाकिस्तान हुन ते ॻाल्हायूं। पाकिस्तान जो जेके टॉप पॉइंट आहिनि हुन में इहो आहे त बाबा इहे जेको मुज़ाकरात थींदा बायलेटरल या कंहिं सालिस जे वटि मुज़ाकरात थींदा त उन में दहशतगर्दीअ जो मुद्दो बि रखियो वेंदो। उन में जेका शइ हूंदी जेका पाकिस्तान मञाइण जी कोशिशि कंदो ऐं जेका मुमकिन आहे त इंडिया मञी बि वञे, उहा इहा आहे त बाबा दहशतगर्दीअ जो को बि हमलो कंहिं बि मुल्क ते थींदो त उन जी बुनियाद ते हिक ॿिए ते हमला न आहिनि करणा, जी बिल्कुलु, बल्कि सां इंफॉर्मेशन शेयर करे गॾिजी उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई कजे। हाणे जेका पाकिस्तान ऑफर कई हुई भारत खे, उन ऑफर उहा ऑफर इहा हुई त जेकॾहिं तव्हां सम्झो था त बाबा हिन में असां पाकिस्तान मुलविस आहे पहलगाम में, या पाकिस्तानी के शहरी मुलविस आहिनि, पाकिस्तानी के ग्रुप्स मुलविस आहिनि, त तव्हां अचो इंटरनेशनल के फोरम ते, जानदार फोरम ते, टेबल टॉक जे लाइ बार-बार चवंदो रहियो। बिल्कुलु ठीकु आहे, बिल्कुलु। सो हाणे इहा वॾी फतेह हूंदी पाकिस्तान जी। ऐं उन खां वॾी ॻाल्हि जेका आहे उहा आहे कश्मीर जो मसइलो। अॼु जेको मक़बूज़ा कश्मीर जे वज़ीर आला उमर अब्दुल्ला चयो आहे त पाकिस्तान कश्मीर जो मसइलो ॿीहर जीआरण में कामयाब थी वियो आहे। हू भारत नवाज़ आहे उमर अब्दुल्ला, इहो ज़हन में रखो। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हिन जेको सीज़ फायर खां अॻु में नरेंद्र मोदी पूरी जो पूरी ग्राउंड पंहिंजी विञाए चुको आहे।